बढ़िया डालिएगा, ठीक है। एगो गीत गले रहनी, आप लोग तो नैया डोले सुनले बानी, आ ओकर तू गले रही हम ओमे गले रही कि नदिया के पीछे जैसे नैया डोले वो सही मोर सैया डोले है, ठीक। लेकिन ओकर टू कौन भी गाना एगो हिट हो जाला तो आदमी ओकर दूसरा वर्जन गावेला। तो गैले रहनी एगो गाना, हाँ कि बाहर निकलल बेटा तो गोट हो गइले, अरे पहिले रहले काजू अखरोट हो गइले। एक सेकंड, अखरोट आप लोग समझत है ना, काजू तो बहुत लोग खैले हो, लेकिन अखरोट एने ओमन के बिया निकालिए के मिलेला, भोजपुरी में बोला था। ओकर ओरिजिनल जौन होला भैया बड़ा बहुत टाइट होला और गोल गोल रहेला भैया, सीधे कश्मीर में मिलेला ओइ जा। एने लोग ओकरा के फोड़ के ओकर बिया खाली पैक करके बेचेला। तो वही तरह उनका राजा जी भइल बने कैसे कि पहिले रहले काजू अरे अखरोट हो गइले, अब तो कि नैयो ना डोले सैयो अरे मोट हो गइले, कि बाहर निकलल बेटा तो मोट हो गइले। बड़ा परेशान बड़ी का तरीके से कि डोले ना पलाई ना पला, हरे रामा हो रामा। एगो समस्या रही तब न कि सुतलो ना बने उनका सा, हरे रामा हो रामा, कि डोले ना पलाई ना पला, हरे रामा हो रामा। कदी कौन हम पैया हो, कदी कौन हम पैया हो, अच्छा लाई कौन दवैया हो, कि पकड़ ली जिम करवैया हो, दुबरास मोर बलमा विजैया हो। अभी ढेर मोट होखलो गुनाह बा, ढेर पातर रहलो गुनाह बा भैया, मीडियम रहो, मीडियम में
ओकरा खातिर ढेर लोग मोटो हो जाता, तुरंत जिम ज्वाइन कर लेता। जोन पहले मेहनत कुदारी लोग चला के करत रहला, आजकल वे मेहनत आदमी जिम में करता। कि डोले ना पलाई ना पलो अरे